आज मैं बात करे ल चाहत हंव दयाशीलता अउ क्षमाशीलता के व्यवहार के। मैं एक ठन किताब लिखे हंव, क्षमा द्वारा अपन ऊपर अनुग्रह करव। किताब लिखे के प्रक्रिया में मोला सुरता आइस अउ मैं ह मन में महसूस करेंव एक घांव फेर कि हमन गुस्सैल ईसाई नइ हवन अउ गुस्सैल ईसाई एक ठन विरोधाभास चीज हवय। का आप ए बात ला जानथो कि मैं ह एक दिन ग्रीक डिक्शनरी म मया शब्द के पता लगाएंव। लगातार मया शब्द के अध्ययन करत रहिथंव, काबर कि मोला उ दिशा में अग्रसर करथे अउ ई व्यवहार परमेश्वर के इच्छा ले होथे। मैं ह मया शब्द ला फेर देखथंव अपन याददाश्त ला ताजा करे बर, अउ एक ठिन चीज जे हमन ला बताथे, उ हवे कि मया ईसाइयत के केंद्र बिंदु हवय। अब कटुता, नाराजगी अउ क्षमा ना करना मया नो हे। क्रोध मया नो हे। तो यदि मया ईसाइयत के केंद्र बिंदु हवय, तो हवय, हमन गुस्सायल ईसाई कइसे हो सकथन? बताओ हमन ला, अउ सोचथन। अउ चूंकि हमन चेहरा ऊपर मुस्कान चिपका गिरजा आथो, द्वार खटखटाथो, एकर ई अर्थ नइ हवय कि क्रोध के मुद्दा नो हे। फेर बहुत बड़ झन नाराज होही, जब ओमन इहाँ कदम रखे होही। शायद आप अइसे संग आए हव, जेकर से आप नाराज हव, या आप पहिली गुस्सा में हव, इमारत में घुसे ले पहिली आप ला सीट नइ मिलिस, जे आप चाहत हव। ओमन उ गाना नइ गाए, जेकर आप अपेक्षा करत रहो। शैतान ह आप ला परेशान करत हे, रोशनी परेशान करत हे, या आप गुस्सा हो जात हव कोनो बड़ बेकार से बेतुका हास्यास्पद बात ले। आपके बड़ जीवन ऊपर शैतान जे अधिकार करथे, माफ न करे वाले खुला द्वार ले, अउ विश्वास के बड़ जीवन ऊपर शैतान जे अधिकार करथे, उहे माफ ना करे वाले खुला द्वार ले। अब देखव, सच कहत हंव मैं, शैतान जे अधिकार करथे, माफ न करे वाले खुला द्वार ले। अब हमन शास्त्र वचन देखथन, 2 कुरिन्थिया 2:10 अउ 11। आप स्क्रीन ऊपर देखबो, आप बर विस्तृत बाइबल ले बतावत हंव मैं, जेकर से कुछु माफ करथव, जेकर ते कुछु माफ करथव, ई देवदूत पौलुस कहत हे, जेकर ते कुछु माफ करथव, ओला मैं घलोक माफ करथंव। यदि करे हव, तो तुम्हर कारण मसीह के जगह म होके माफ करे हव। अब वचन 11 म उ कहे जावत हे, उ माफ करे बर घलोक अतेक उतावला काबर हे, अउ काबर चाहत हे कि ओ घलोक माफ करे। शैतान के हमर ऊपर दांव नइ चलय, काबर कि हमन ओकर युक्ति म अनजान नइ। ई संभव हे, बिल्कुल संभव हे, इहाँ उपस्थित लोग मन म कोनो न कोनो प्रकार के कोनो न कोनो समस्या जरूर होही, कोनो न कोनो तरह के दुश्मन के दाव चल चुके हे। आप परमेश्वर ले प्रार्थना करत होहू अउ उ समस्या ला दूर करे के, फेर आप अभी भी घलोक ओला माफ करे बर तैयार नइ हो, जे आप ला आत करे हे। आपके प्रार्थना के जवाब नइ मिलही जब तक माफ नइ करो। जायज कुछु नइ होवत हे। मोला परवाह नइ तोला कइसे लगथे। मोर मतलब ई नइ कि मैं परवाह नइ करथंव। मोर मतलब हमन का महसूस करथन, एकर से हमन ला छुटकारा पाना हे। मैं चाहत हंव हमन हमेशा खुश रहेन, फेर सच त ई हवय, हमन हमेशा खुश नइ रह सकथन। एक ठन शास्त्र वचन जेमा कुछु समय बाद पढ़ल जावत हंव, उ कुलिसिया ले हे, अउ मैं कहिथे, ओ शास्त्र वचन कहिथे, "दया ला अपनाओ, दया ला अपनाओ।" अउ आप जानथव, आप प्रयोजन के तहत घलोक दयालुता चुन सकथव। दया वैध नो हे, मोर मतलब दया के प्रति कुछु भी वैध नो हे, काबर कि जब आप दयालु होथव, त आप कोनो ला कुछु देथव जे ओकर उपयुक्त नइ होय। आप तय करे होथव कोनो चीज के जाय के, अउ यदि ओकर वैधानिकता जानथव, आप कह सकथव, "मैं आप ला ओकर संग जाय ल नइ देहूं, काबर कि ते ह जे करे हे, वो गलत करे।" बाइबल कहिथे, "दया ओढ़व।" अउ यदि कुछु ओढ़े ल चाहत हव, तो मया ल ओढ़व। मोर जीवन के पाछू 10-15 बरस के सबले मूल्यवान चीज मैं ह सीखे हंव कि सही का हे, तेकर सेती नइ कि मोला पसंद हे, फेर उद्देश्य बर अउ आगे बढ़े बर घलोक सीखे बर। तब जब मैं सही करथंव, जब मोला लगथे कि मैं सही करथंव, तब वास्तव में आध्यात्मिक तौर ऊपर बढ़ रहे होथंव। जब मोला लगथे कि मैं महसूस नइं करथों, फेर भी मैं सही करथों। उ सरल होथे अउ उ संघर्ष नइं होथे। अउ जब मैं कोनो चीज के संचालन कर रहे होथों, त मोर में पहिली ले बढ़ोतरी हो चुके होथे। अब मैं ई तब करत रहेंव, जब ये कठिन रहिस। तेकर सेती झन सोचो, सही चीज मन ला करना सरल हे, फेर सुरता रखो, जब आप सही कर रहे होथो अउ ओला करे ल कठिन नइं होथे। बने खबर ए हे कि आप कह सकथो, मैं बढ़थों। आध्यात्मिक तौर ले मैं बढ़थों। सही चीज ला चुन के, बने करे से पाछू झन हटव। एफिसिया 4:26, नाराजगी त करव, फेर पाप झन करव। मोला ई पसंद हे, काबर कि क्रोध करव, फेर पाप झन करव। जरूरी नहीं कि क्रोध पाप होए, हमन जे नाराजगी ले करथन, उ पाप बन जाथे। नाराजगी त करव, फेर पाप झन करव। सूरज डूबे तक तोर नाराजगी ना रहे। सूरज डूबे तक तोर नाराजगी ना रहे भई। नाराजगी त करव, फेर पाप झन करव, काबर कि सूरज डूबे तक तोर नाराजगी ना रहे। वाह। पता नहीं आज गिरजा में कतेक झन होही प्रार्थना बर, अपन जरूरत ला पूरा करे के प्रार्थना करत होय अउ नाराजगी ले बिछौना ऊपर जात होय। यदि आप घर में हो, आपके पति या पत्नी ले लड़ाई हो जाथे, त आप नाराजगी ले बिछौना ऊपर जा सकथो, जबकि पवित्र आत्मा आप संग हे अउ आप बने जगह ले जानथो, बने तरह ले अपन आप ला विनम्र बनाओ, ओकर करा जाओ अउ ये बड़ बने बात हे, है ना? ये मोर गलती नो हे, अउ ओला मोर करा आय ल चाही। जब परमेश्वर हमन ला माफ करे बर कहिथे, वो हमन ला कठिन काम देके कोशिश नहीं कर रहे होथे, ताकि वो हमन ला पसीना बहत देख के हर चीज ला। अब एला सुनो भई, यदि आप कुछु कठिन करे ल नहीं आए रहे हो आज रात, त आप ला इहाँ होना फायदेमंद हे। परमेश्वर जे कुछु भी आप ला करे बर कहिथे, यदि आप करथव, तो आगू चल के आप ला लाभ होही। हर चीज, हर चीज। मैं कहत हंव, हर चीज, हर कठिन चीज जे परमेश्वर करे बर कहिथे, अभी के अभी यदि कुछु त्यागे बर कहिथे या कुछु करे बर, जे आप करे ल नहीं चाहत हव, वो कहिथे कि ऐसे जगह रहो, जिहाँ ले आप भागे ल पसंद करत हव, या ओकर संग रहो, जेकर संग जाय ल चाहत हव। हर वो कठिन चीज जे परमेश्वर करे बर कहिथे, वो हमन ला दुखी करे बर नहीं कहिथे, वो आप ला उ जगह लाए के कोशिश करथे, जिहाँ ले वो आप बर ज्यादा ले ज्यादा कर सकय, जेकर बारे में आप कल्पना घलोक नहीं कर सकथव अपन जीवन में। मैं प्रार्थना करथों, परमेश्वर मोर मुंह के इस्तेमाल करय, आप मन में से कोनो ला समझाए कि आप ला क्रोध के भावना ले नहीं, कटुता के भावना अउ कोनो से बात न करे के भावना, जे आप ला आहत करथे, ओकर ले आप ला बाहर आना है अउ बड़े चीज करना है, वो भी परमेश्वर के बताए अनुसार। काबर कि यदि आप अपन सबो कलह अउ अपन सबो कड़वाहट अउ नाराजगी अउ क्रोध अपन जीवन ले निकाल दुहू अउ ओला अपन जीवन ले निकाल बाहर रख सकथव, परमेश्वर जे आप बर तय करही, ओला देख के आप आश्चर्यचकित रह जाहू भई। पता नहीं आप म कतेक झन उ चमत्कार बर प्रार्थना करथे, फेर उ ओला अपन हाथ ले जाए देवत हे। आप झन के सकता में आ जाहू, कतेक झन इहाँ बैठे हे आज, लेकवुड के बने लोग, इस क्षेत्र के एती ओती के लोग मन, आप गाना गात हव, आप करा बढ़िया बम्पर स्टिकर है, आप अपन बाइबल ला लाए हव, शायद 26 घाव अनुवादित बाइबल, मैं नहीं जानत हूँ, आप सीडी घलो खरीदहू, फिर भी आप कोनो दूसर के प्रति गुस्से में हव, अउ आप वास्तव में सोचत नहीं हव कि कोनो दूसर ला कोनो दूसर से गुस्सा होयल चाही, पर आपके मामला में न्याय उचित है। काबर के देखा जाए तो हमन ला पता नहीं चलथे कि आप ला काय होए है। जब यीशु ला क्रूस ऊपर चढ़ाए जात रिहिस, ओहा कहे रिहिस, "ददा, एमन ला माफ करो, ओमन ला नहीं पता, ओमन का करथे।" जब पौलुस पत्थर मारे जात रिहिस, ओहा कहे रिहिस, "ददा, ओमन ला माफ करो, नहीं पता, ओमन का करथे।" और यदि हमन उ मुद्दा ला समझ सकेन, जे आप संग बात करे हव, उ जीवन ला बदल दिही। कुछ ऐसे, जे परमेश्वर ह मोर कान में पाछू बरस कहे रिहिस, मैं ह कहे रहेंव, "वाह!" ओह कहिस, "जॉयस, जब तोला कोनो आहत करय, तो तोला अउ भी संजीदा होए के जरूरत है अउ अपन आप संग का करथे, ना कि तुम्हर संग का करथे।" काबर कि परमेश्वर ओला हल्का में नहीं लेथे, जब ओकर बच्चा मन ला कोनो आहत करथे। यहाँ बड़ा कन दाई ददा है, आप का करथो जब आपके बच्चा ला कोनो आहत करथे? मोर मतलब आप कह सकते हो, "ओ, ओ।" आप सबो कुछ कर सकथो, सिवाय मोर कोनो बच्चा ला आहत करे के। मोर बर मुश्किल होही वो दिन ईसाई बने रहना। आमीन। अउ परमेश्वर ला ई पसंद नहीं, जब लोग मन अपन बच्चा मन संग अन्याय करथे अउ जब ओला परखथे, आलोचना करथे अउ गैर ईश्वरीय चीज घलोक करथे। मोला लगय हमन ला सीखे के जरूरत हे, तेकर सेती बाइबल कहिथे, "अपन दुश्मन बर घलोक प्रार्थना करो।" हमन ला अपन दुश्मन बर प्रार्थना करना हे, काबर कि वास्तव में ओह जे हमर संग करे रहिस, ओकर ले ज्यादा हम नहीं कर सकथन ओकर संग। ओमन ला हमर सहायता के जरूरत हे। नाराजगी के कारण सूरज ला झन डूबल देव। अब इहाँ आप कहूँ कइसने लगथे, पता नहीं, बता नहीं सकथों कइसने लगथे। आप ला कइसने लगथे, ये बारे में बात नो हे। बात करथन आपके निर्णय लेके बारे में। जब मैं डेव से गुस्सा रहेंव, मैं कमरा में जाके ओकर से बात करेंव कि मोला वइसे लगथे या नहीं। देखो, जब आप गुस्सा होत हो, तो पहली चीज जे आप करे ल चाहत हो, ओला अपन जीवन ले बाहिर फेंको। दीवार उठ गिस, अउ मोर मतलब, आप जानत हो, ये मामले में ये दरवाजा से निकलो, दूसर दरवाजा से बाहर निकल जात हो गुस्सा होए के कारण। चलो, अभी कोनो मोर संग है कि नहीं? मोला पता है, मैं चुन सकथों कमरा में जाके कहूँ फुटबॉल के आनंद लेवत हो, तुम्हर बर कुछु पिए बर लाऊं? मोला तुम्हर से प्यार है। अब मैं सुते जावत हूँ। आप मन से कतेक झन यकीन करथे, बच्चा मन के सबले बड़े समस्या नाराजगी है, जानथो? हमन ले एकर बारे में कुछु करे ल चाही। हमन में से हर एक झन ला जिम्मेदारी लेल होही व्यक्तिगत तौर ऊपर ए कहे बर कि मैं नाराजगी संग नहीं रहूं। अब आप हर घाव उ नहीं कर सकथो, जे महसूस करथो। फेर जे आप करथो, ओकर बर कुछु कर सकथो, काबर कि आप करा खुले चुनाव है। अउ यदि हमन सही चीज लंबा समय तक करथन, त हमर भावना बाद म ओकर अनुगमन जरूर करही भई, जरूर। मैं एला फेर से कहिथों, यदि हमन सही चीज लंबा समय तक करथन, त हमर भावना बाद म ओकर अनुसरण जरूर करही। अपन दुश्मन बर प्रार्थना करत समय जे चीज आप संग कर सकथे, उ हवय उ इंसान बर गुस्सा बने रहना, जेकर बर आप प्रार्थना करथो। अउ ऐसे करके आप शुरुआत कर सकथो ओकर बर प्रार्थना करके, जो आहत करिस ओकर बर। दूसर चीज जे आप नाराजगी के समय कर सकथो, शब्द चुनो अउ उ क्षेत्र में ओकर भजन करो। यदि मोला सरदर्द होवत हे, त मैं सर ऊपर बैंडेड नहीं लगाहूं। अउ जब आप काकरो ऊपर नाराज हो, त आप ला समृद्धि के संदेश के जरूरत नो है। आप ला जरूरत है इहाँ आए के, जरूरत है नाराजगी के अध्ययन के, कटुता के अउ नाराजगी के, माफी ना करे के। आप ला जरूरत है एकर अध्ययन के अउ अध्ययन के, जब तक कि शब्द रद्दा न बना ले अउ गुलामी दूर ना हो जाए। परमेश्वर के राज्य अउ धार्मिकता ला खोजो, ओला पाए बर अउ कहे वाले सबो वस्तु आपसे जुड़ जाही। राज्य ला खोजो, उ चीज मन ला खोजो, जेला परमेश्वर अपन ढंग ले करवायल चाहत हे, अउ परमेश्वर ओमे अपन आशीष जोड़ दिही। आप ला आशीष के पाछू भागेल घलोक नहीं होही, वो आपके पाछू आही, आपके पाछू। फिलिप्पियों 2:5 कहिथे, हमन ला उही व्यवहार अपनायल होही, जे व्यवहार यीशु के रिहिस। आगे बताथे, ओह अपन आप ला कइसे विनम्र बनाइस। विनम्रता सबले सुंदर व्यवहार है, जेला हम विकसित कर सकथन, जेकर आना बड़ मुश्किल है। फेर रचना विनम्रता शायद सबले बड़ खूबी है, जे यीशु हमन ला सिखायल चाहत हे। अब मोला यकीन है कि दयालुता असंभव है विनम्रता के बिना। कुछ समय पहले दुख ले बतायल पड़थे, मैं एकदम पागल हो गे रहेंव। मोला ताज्जुब होइस कि मैं अतका पागल कैसे हो गे हूँ। एक ठन रिश्तेदार के साथ होए हूँ, डेव नहीं रहिस। डेव अउ मोला बिहाव करे लंबा अरसा हो गे हे। फेर हमन ला भरम घलोक नहीं होइस पागल होए के। 44 बरस हो गिस पाछू जनवरी में, आखिर काबर लड़ेन? मैं कोनो ऊपर गुस्साएंव, मैं ज्यादा विस्तार में नहीं जावत हूँ। पूरा कहानी अपन हाल ही के किताब में बता देवत हूँ। मोला लगिस वो इंसान सच म बड़ बेतुका रहे अउ मोर ऊपर अनुचित दबाव डालत रहिस, जबकि मैं एकर से बचे ल चाहत रहेंव। अउ मैं ह ओला पाछू कुछु आसान चीज करे बर कहेंव अउ ओहा करे ल पड़िस। मैं ह ओला डराएंव अउ फेर सब अइसने हो गिस, मोर मतलब अइसे उड़ गिस। अऊ आमतौर म मैं अइसे नइं करथंव अऊ ओला जाय बर कह डारेंव। मैं ह सबो झन ला बतांव कि ओह मोर संग का करिस। मैं ह डेव ला अऊ मैं ह बच्चा मन ला फोन कर करके बताए हों, जे एक ठन चीज है, अऊ मैं ह, "नहीं, नहीं, हमन आज रात ओकर बारे में बात करे ल जावत हों।" काबर कि मया ढांपथे, उघाड़थे नहीं। मया ढांपथे, मया दूसर के रिश्ता ला बचाए के कोशिश करथे, उ ओला बर्बाद कर सकथे। फेर मैं त अतका पागल रहेंव कि नहीं चाहत रहेंव कि कोनो अऊ ओला पसंद करे। आप पागल नहीं हो जाहू? आप ला कोनो आहत करथे अऊ आप ओकर संग जे ओला जानथे अऊ वो आप ला बताए लगथे, कतेक बने हे, आप ये नहीं कहे ल चाहो, मैं आप ला एक दू ठन चीज बताए ल चाहत हूँ। तेकर सेती मैं दृढ़ प्रतिज्ञ रहेंव अऊ अपन नाराजगी के प्रति न्यायोचित रहेंव। 3 दिन बीत गिस अऊ मैं ओकर बुलावा के इंतजार करत रहेंव माफी मांगे बर, अऊ कोनो फोन घलोक नहीं आइस ओकर, बिल्कुल नहीं आइस, कोई फोन नहीं। एक सुबह मैं प्रार्थना करत रहेंव, परमेश्वर के आदेश नहीं मानथो तो प्रार्थना करे ल कठिन होथे। जब आप प्रार्थना करथो तो आपसे कुछ कहे ल चाहथे जेला आप सुनथो नहीं। तो मैं एक ठन सुबह प्रार्थना करत रहेंव, मोला लगिस बड़ दिन बीत गे, परमेश्वर के कुछ तो मोर तक पहुँचे ल चाही। वो मोर दिल म ये डाले लगिस कि मैं ओला फोन करके ओकर से माफी मांगव। मैं बिल्कुल बता नहीं सकता हूँ, कह उठिस, "हे परमेश्वर, नहीं, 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 मैं नहीं कर सकता हूँ, कृपया एक घाव नहीं कर परमेश्वर। नो, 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 परमेश्वर, कोनो दूसर झन ला कहो जे सही हो, मोला नहीं परमेश्वर।" ये महिला घलोक ईसाई है, मैं हा कुल लंबा इंतजार करेंव, अऊ मोला यकीन रहिस कि वो एकर इस्तेमाल करही। "ते ह मोला आघात पहुंचाए हव, अऊ हव, ई तोला नइ करे ल चाहे रिहिस हव। मैं ह सिर्फ कहे हूं, ई परमेश्वर, मैं ई करूं, काबर कि मोला आपसे मया है अऊ मैं आपके आज्ञाकारी करे ल चाहत हूं।" फेर का आप ओकर से अतका कहला देव कि मैं घलोक गलत रहेंव परमेश्वर? मोला लगे रिहिस कि शायद मैं ई कर सकथंव, भले ही जिम्मेदारी बर मोला बड़ आघात सहे ल पड़े। तेकर सेती मैं ह ओला आधे मन ल फोन करेंव कि वो जवाब नहीं दिही, काबर कि अक्सर वो अइसनेच करथे। ध्यान दे के बात रिहिस कि ऊ घर म रिहिस अऊ मोर से बात कर सकत रिहिस। अब जानथो मैं ह का कहेंव, "सुनो, मैं ऊ दिन बर माफी चाहत हों, जब मैं ह तोर संग नाराज होंव।" अऊ ओहा फौरन जवाब दिस, "जानथो, ओकर बारे में अब कुछु झन सोचो।" ओहा कहिस, "मैं घलोक तो ठीक नइ करे रहेंव।" सुन के अतका बने लगिस कि चुटकी मारत, फ्यू, सब दबाव उड़न छू हो गिस। मैं ह प्रार्थना कर सकत रहेंव, अपन किताब ऊपर काम करत रहेंव, ओकर से मोला मदद मिलिस। फेर मैं वो नइ कर पाथों, यदि मैं ओकर इच्छुक नइ होथों अऊ अपन आप ला विनम्र ना बनाए होथों अऊ ओला सोच ना दे होथों कि मैं वास्तव में गलत नइ रिहिस। भले ही मोला महसूस होइस कि ऊ गलत रिहिस, मोर बर वैसे प्रतिक्रिया दिखाना भी गलत रिहिस। देखो, कोनो भी जब आपके संग कुछ गलत करथे, तो नाराजगी जो आप में हे, ओकर बाहिर आना घलोक गलत हे। मोर विचार ले हमन ला आरामदायक व्यवहार के विकास करे ल चाही। अऊ जानथो, प्राकृतिक तौर ऊपर मैं आराम तलब इंसान नइ हों, फेर मैं ह ओला अपन जीवन म बड़ मात्रा म विकसित कर ले हों। जानथो काबर करे हों, पता है? ये बड़ कठिन होथे आप बर, यदि आप जल्दी ले जल्दी ये आराम तलब व्यवहार ला नइ अपनावत हो अऊ इराई के पहाड़ बनाए के कोशिश करो अऊ हर चीज ला अपन हिसाब ले ना चलाओ। बाइबल में एक ठन शास्त्र वचन है, जे मोला बड़ पसंद है। मोर ख्याल ले ई बाइबल के बेहद सुंदर भाग मन में से एक है, अऊ ई मिलथे मत्ती 11:28-30 म। हे सबो मेहनत करे वाले अऊ बोझ ले दबे होए लोग मन ला मोर करा आओ, मैं तोला विश्राम दूहूं। मोर जूला अपन ऊपर उढ़ा लेवव, काबर कि मैं नम्र अऊ मन ले दीन हंव। कतेक सुंदर है ना, है ना? विनम्र, मृदु, विनीत अऊ मधुर। आगे के भाग म बड़ बने हे जे कहिथे, "अऊ ते अपन मन म विश्वास पाहू।" देखो, जइसने मैं विनम्र बनेंव अऊ कोनो ले माफी मांगेंव, केवल शांति के खातिर, जबकि मोला लगत रिहिस कि ओला मोर से माफी मांगे ल चाही। इनाम जे मोला तुरंत मिलिस, ऊ रिहिस विकास मोर आत्मा बर, आत्मा में, अऊ शांति रिहिस। मोर जूला अपन ऊपर उढ़ा लेव, ई हिस्सा ले त मोला मया हे, जे विस्तृत बाइबल म हे, ई हवय, न कटु, न कठोर, न तीव्र अउ न ही दबाव। मोर पालन पोषण एक अइसे इंसान ह करिस, वो मोर ददा रहिस, जे बड़ कठोर, कटु अउ उग्र स्वभाव के। अउ जब भी आप ओकर एती ओती होथव, दबाव के अलावा कुछु नइ होवत रहिस। बड़ दुख हे कि अपन जीवन के शुरुआती दिन म ओकर जइसे बन गिस। मैं बहुत कानूनी बन गेंव। आप दुनों कभू नइ हो सकथव। यदि आप दयावान नइ हो, तो आप बड़ कानूनी बन जाहू, दुनों नइ बन सकथव। या तो आप कानूनी बन जाहू, अथवा या आप दयावान बन जाहू। या कानूनी होए के मतलब हे कि आप ला लोग मन से कुछ अपेक्षा होथे, ओकर परिस्थिति के मुताबिक, अउ यदि वो अपेक्षा पूरा नइ होथे, तो आप बिल्कुल गुस्सा में पगला जाथो। अउ आमतौर ऊपर आप कोनो ना कोनो ला बताहू। अब स्वाभाविक हे कि हमन बने चीज के अपेक्षा करथन, हमन जीवन ले सर्वश्रेष्ठ के अपेक्षा करथन। फेर मैं बताय ल चाहूँ कि हमन लोग मन से अपेक्षा नइ कर सकथन। इही प्रत्यक्ष ज्ञान हे। हमन संपूर्ण नइ होथन, हमन ला संपूर्ण गिरजा नइ मिल सकथे, हमन ला संपूर्ण रोजगार नइ मिल सकथे, आप ला बिहाव योग्य संपूर्ण संगी कभो नइ मिल सकथे, आप ला संपूर्ण बच्चा घलोक नइ मिल सकथे। यदि हमन संपूर्ण हवन, त हमन ला यीशु के जरूरत नइ होही। हमन सबो झन में, सबो म कोनो न कोनो कमजोरी होथे। हम सबो झन म ताकत हे, फेर हमन म कमजोरी घलोक हे। इही वजह हे कि बाइबल भरे पड़े हे संदेश ले। हमन ला फेर माफ कर देल चाही, अपन माफी के प्रति हमन ला उद्धार होयल चाही, हमन ला हरेक म सर्वश्रेष्ठ होए के विश्वास होयल चाही, अउ हमन ला, हमन ला, हमन ला, हमन ला विकसित करेल चाही। दयालु व्यवहार, जिहाँ हमर पहली प्रतिक्रिया होयल चाही, का दे जानथो, ओकर फिकर झन सोचो। ओकर फिकर झन सोचो। ये बड़ मुद्दा नो हे। मैं घलोक गलती करथों। हाँ? हाँ? ओकर पाछू भाव का हे? ते मंदबुद्धि कइसे हो सकथे? वो गलती करके ते मोला आघात कइसे पहुंचा सकथो भई? कइसे? मोला आघात कइसे पहुंचा सकथो? तोर कइसे होगे एकर हिम्मत? झन विनम्र इंसान जानथे कि यदि परमेश्वर के कृपा बर नहीं, परमेश्वर के दया, परमेश्वर के मया, परमेश्वर की माफी, परमेश्वर की उदारता, हर चीज परमेश्वर के, बाप रे बाप, हमन का हालत होही? तेकर सेती मत्ती के कहानी अतका महत्वपूर्ण हे, जब पौलुस कहिथे, "मोला कतेक घाव अपन भाई मन ला माफ करेल चाही।" बड़ बने बात, मोला कतेक घाव अपन भाई मन ला माफ करेल चाही। पौलुस ला अपन सीमा मालूम रिहिस, अउ मैं जानथों, हमन सब सोचथन, मैं ह सोचथों, जानथों, यदि आप एक घाव अउ सोचथो, त मैं अपन सीमा तक पहुंच चुके हूं भाई। यीशु आगू एक ठन कहानी बताथे, एक ठन इंसान जे कर्जा ला ना चुका सकिस, अउ तब उही इंसान, अउ आज रात पागल होथव, त उ इंसान आप हव। मैं कहूँ, यदि आज रात आप गुस्सा में हव, तो इंसान आप हव। काबर कि आप कर्जा नहीं चुका पाए अउ परमेश्वर ला माफ करे बर कहिस। आप ला परमेश्वर माफ करे बर कहिस अउ ओहा तुरंत माफ कर दिस। उ आप ऊपर दयालु रहिस अउ उ दयालु रही जब भी मैं अउ आप ओकर करा दया बर जाहूं, अपन कमजोरी संग हर घाव परमेश्वर हमन ला माफ करही, दयालु होही, जेकर हमन करजाई हन, त कइसे मना कर सकथन दूसर लोग मन ला, जेमन हमन ला आहत करिस? अब्बड़ शांति हे। आपके लोग मन ले का अपेक्षा है, डेव अउ मोर बीच कतेक समस्या रिहिस, कतेक बरस तक, जब तक हमन एक दूसर ला जइसे हमन रहेन स्वीकार नहीं कर लेन, अउ हमर बैठक किचन में होइस, हमन हाथ ला मिलायन, एक दूसर ला देखें, अउ मैं ह कहूँ, "आप जइसे हव, मैं आप ला स्वीकार करथों," अउ ओहा कहिस, "मैं घलोक तोला वइसे स्वीकार करथों।" एकर मतलब ई नहीं, हमन दूनों झन ला परिवर्तन नहीं चाहे रिहिस। फेर जानथो, केवल परमेश्वर लोग मन ला परिवर्तित करथे। आप परिवर्तन नहीं कर सकथो, भले ही ओकर प्रति आपके कोनो भी गुस्सा रहे, काबर कि वो आपके हिसाब ले थोड़किन देर बदल सकथे, फिर यदि परमेश्वर बदलही, तो सब कुछ बदल जाही एक बार म। अउ ओला बंद करे बर कहे, वो कही, अउ उबल के और कहीं और निकल के बाहर आ जाही, भले अलग तरह ले, फिर मैं आहूं अउ निकलही। तेकर सेती ये ज्यादा बने हे कि आप दूसर बर प्रार्थना करो, ओकर से बात घलोक कर सकथो। दया के ई अर्थ नहीं कि आप कबो सामना नहीं करथो। यीशु ह सामना करे रहिस लोग मन ला सामना। फेर भी लोग मन से मया करिस। जीवन में हर झन ले अपेक्षा झन करो, काबर कि आप जानथो, कोई भी इंसान संपूर्ण नोहे। जतका ज्यादा समय हमन लोग मन संग बिताबो, ओतक अवसर मिलही ओला हमन ला आहत करे के, ओकर अपन दोष के प्रकट होए के। हमन ला जरूरत है लोग मन के असफलता के प्रति दयालु व्यवहार सीखे के, ई ध्यान रखत होए कि हमन ला घलोक जीवन में कभो-कभो इही दया के जरूरत पड़ सकथे। हमन सच म प्रगाढ़ संबंध बनायल चाहत हन, अउ एला करे के रद्दा है तुरंत माफ कर देव। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।